जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, किचन ला देख सकत हो आप मन ह, बहुत सुंदर से साफ सफाई जेन हवय कर दिए हव, काबर कि चलत हे अग्घन के महीना। अग्घन के महीना म हमन ह बहुत सुंदर से अपन घर ला जेन हे रखथन। तो ये देखव हमर घर ला जेन हे कइसे दिखत हे, आप मन ह कमेंट करके जरूर बताओ। यहाँ पर कुछ कुछ बदलाव जेन हे मैं ह करे हव, मतलब इतना अच्छा से जेन हवय, जो सामान हे वो सब मन ला मैं ह निकाल के बहुत सुंदर से साफ सफाई कर दिए हव। किचन ला, पूजा रूम ला और हॉल ला आप मन देख सकते हो। मोला इतना ही ना बहुत ही अच्छा लगथे जब साफ सुथरा रहिथे एकर कारण। तो यहाँ पर पोछा लगाना बाकी हे संगवारी हो, सीढ़ी के पूरा साफ सफाई कर दिए हो हर जगह के। अग्घन गुरुवार के जेन हे हमन पूजा पाठ ला जेन हवय करथन मानथन। आप मन बताओ, यहाँ पर जेन हवय बहुत सारा बर्तन वर्तन जेन हवय मैं ह कंप्लीट धो के रखे हव। ये देखव आप मन ह, अलमारी भी निकाले हव। अउ ज़्यादा बड़े वीडियो नहीं बनात हव संगवारी हो, बस छोटे से ही बनात हव। ये देखव आप मन ह, तो यहाँ पर जेन हवय कलारी भी रखा हे, काबर कि ये देखव एखर से जेन हे हमन ह तोड़थन। यहाँ पे बिही, बिही इतना ज़्यादा फले हे कि खाने वाला नहीं है, है ना। तो बस जो जो पके रहिथे वोला जेन हे तोड़े के काम आथे, इसे करके यहाँ पर रखे रहिथव। तो चला एक ठो बिही जेन हे तोड़ लेथन अमरूद, और मीठा हे संगवारी हो बढ़िया से। और यहाँ पर जेन हवय, दाल हरे चना के, वो भी रखा हे। अब ये देखो हमर घर के नया मेहमान मन ला, मतलब ये 15-महीना दिन हो गे लाए, लेकिन आप मन ला नहीं दिखा रहे हो। एमा रहिसे चार ठोक, लेकिन एक ठोक जेन हे बाहर निकल गे रहिसे, तो ओला दूसरा प्रजाति के जो चूहा रहिसे, ओहा खा दिस ओला, मतलब, है ना। तो बेचारा के मृत्यु भी हो गए। तो ये मन तीन ठक जेन हे रखा हे। हमर मामा ससुर मन जेन हे अपन यहाँ से लेके आए हे। मोर बेटा जेन हे ना, बहुत शौकीन छोटे वाले ह, एकर कारण वो अभी जेन हे जब देखथे मन ना, तो खाना देही, ऐसे करके जेन हे ऊपर की तरफ जाली में आ जाथे, पिंजरा में रखा हे। और ये देखो आप मन, अमरूद ये खा हे, एक ठोक म चावल अउ पानी दे देबे ना, तो बढ़िया से खात रहिथे। तो चलो फिर पूजा पाठ के तैयारी जेन हे हमन ह करबोन गुरुवार के दिन की सुबह के समय संगवारी हो। देख सकते हो आप मन ह, बहुत सुंदर से जेन हवय माता रानी के पद चिन्ह जेन हे बन चुके हवय। पूजा पाठ के तैयारी जेन हे हो चुकी हवय। यहाँ पर दुआरी में बढ़िया से पूजा पाठ करे के बाद फिर आप मन ला दिखात हव मैं ह। अउ आज के पूजा पाठ ला जेन हे कोन करत हे, आप मन ह बने रहिहो वीडियो म। अच्छा लगी तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू। तो देखो आज के जेन हे रंगोली बहुत सुंदर से बने हे, छोटे-छोटे पद चिन्ह जेन हे बने हुए हे माता रानी के, माता लक्ष्मी के। अब एला मैं नहीं बनाए हव संगवारी हो, एला बनाए हे माँ ह, बहुत सुंदर से बनाए हे, ये देखो। अउ आज के गुरुवार के, चौथा गुरुवार के पूजा रूटीन ला दिखात हव मैं ह माँ के, है ना। तो देखो सुबह के समय जेन हे बढ़िया से कलश स्थापना करके अउ पूजा पाठ ला जेन हवय करत हवय माता लक्ष्मी अउ नारायण के। तो ये प्रकार के जेन हे रूटीन उंखरो भी रहिथे, मतलब प्रतिदिन पूजा पाठ जेन हे ओहू मन ह करथे, है ना। ऐसे नहीं कि मैं बस जेन हे पूजा पाठ करव, ऐसे नहीं संगवारी। मोर घर म सब झन मन ह जेन हे भक्ति भावना से पूजा पाठ जेन हे करथे। तो माता रानी के लिए, लक्ष्मी नारायण के लिए जेन हे बना रहिसे दूध कतरा, वही दूध कतरा के भोग जेन हे लगाथे। साथ में फल केला हे, अमरूद हे अउ हवय आंवला। आंवला माता रानी ला बहुत ही प्रिय होथे, तो आंवला जरूर रखव, है ना। यहाँ पर तीन जगह जेन हवय घी के दिया जलाथे। ये देखव, दुआरी में जलाए जाथे संगवारी हो, एक थाली में और एक कलश में। तीन जगह जेन हे घी के दीपक हमर यहाँ जलथे। शाम के समय भी उतना ही जलथे। तो देखव, तो अपन अपन श्रद्धा, अपन अपन भक्ति के अनुसार जेन हवय देवी देवता के आराधना पूजा पाठ करना चाही। अउ घर में अगर सास ला पूजा पाठ आथे तो बहू ला सिखाना चाही, अगर बहू ला पूजा पाठ आथे तो सास ला सिखाना चाही, है ना। यही प्रकार से जेन हे घर गृहस्थी बहुत अच्छा से चलथे, घर में सुख शांति आथे, लक्ष्मी आथे। तो देखो माता रानी के, लड्डू गोपाल के, सबके पूजा पाठ जेन हे बहुत सुंदर से कर दिस। अउ मोला कोई चिंता नहीं रहा संगवारी हो कि अगर मैं रहिहूँ या नहीं रहिहूँ तो मोर घर के पूजा पाठ ला कौन करही, ऐसे मोला नहीं रहे। तो ये देखो बढ़िया से जेन हे मैं ह नाश्ता भी ये दे तैयार कर देथव। नहाना धोना भी हमरो मन के सबके हो चुके हे। यहाँ पर सब्जी और रोटी जेन हे मैं बनात हव। बाबू मन जाही दोनों स्कूल। अब बस लइका मन ला मोला थोड़ा से सिखाना हे संगवारी हो कि पूजा पाठ के रूटीन ला भी उनकर जीवन में सिखाना हे। बस यही उद्देश्य हे मोर कि हर झन मोर परिवार के जेन हे भगवान के भक्ति करय अउ उनकर सेवा हमेशा करते रहे ना। काबर कि जीवन में जब हम पुण्य कमाथन तो यही सब चीज़ जेन हे हमला आगे चल के सफलता देथे। तो बस बरबट्टी अउ आलू के सब्जी जेन हे मैं हा यहाँ पर बनात हव। ये देखव आप मन हा, तो सूखा सब्जी ही बढ़िया लगथे संगवारी हो। तो ये देखव, बढ़िया से जेन हे फोरन डाल के अउ बरबट्टी अउ आलू ला भूंज देथव। ओखर बाद मिर्च मसाला जो भी हे आप मन डाल सकथव। बस हमन तो बस सिंपल तरीका से ही खाने वाला हन, गाँव गंवई में बस ऐसे ही बनथे संगवारी हो। तो अच्छा से जेन हे बरबट्टी आलू के सब्जी ह बन के तैयार हे। तो चलो फिर सब्जी रोटी जेन हे दे देथव, साथ में जेन हे दाल चावल भी मोला बनाना हे। तो चलो फिर दिखात हव आप मन ला दोपहर के समय भी पूजा पाठ जेन हवय, यही तरीका से रहिथे। अउ ओखर बाद फिर माता रानी के जेन हे दोपहर के भोग भी लगाथे, है ना। तो ये देखव, तो छोटे-छोटे पद चिन्ह जेन हवय माता रानी के आज अलग रूप में बने हवय संगवारी हो। आप मन बताहव कइसे लगिस हे। एकदम से मोला तो बहुत ही सुंदर लगत हे। अउ एला सिर्फ आटा से ही बनाए गे हवय। अउ मैं हा जो घोल होथे ओखर से बनात रही, लेकिन आज जेन हे ए प्रकार से बनाए हे, तो वो भी बहुत अच्छा लगत हे, है ना। तो जैसे शक्ति हे वैसे भक्ति भी करना जरूरी हे। नित्य प्रतिदिन ध्यान जेन हे करना चाहिए। वैसे अग्घन के गुरुवार म बहुत महत्व होथे संगवारी हो, माता लक्ष्मी नारायण के पूजा पाठ करे से। तो दोपहर के समय भी देखव अपन भोग बढ़िया से जेन हवय लगावत हवय। तो ये सब जेन हे आप सबके घर में होथे कि नहीं होवय, सब झन मन पूजा पाठ करथव कि नहीं करव, अउ कुछ कुछ बात जेन हवय सिखाना भी चाहिए, है ना, ताकि हमर जीवन म जेन हे वो काम आवय। ये है संध्याकालीन समय के पूजा पाठ संगवारी हो, जेन म बढ़िया से जेन हे माता लक्ष्मी नारायण के जेन हवय बढ़िया से कलश म दिया जला दिए हे, अउ दुआरी म भी ये देखो पूजा पाठ करत हे। अच्छा से पूजा पाठ जेन हे हो गए हवय, है ना। तो ऐसे ही तरीका से जेन हे आज हमर चौथा गुरुवार जेन हे संपन्न होइस हवय। अउ शाम के समय मार्केट रहिस हे, मतलब 2 दिन तो मार्केट रहिथे ही, तो बहुत ज़्यादा भीड़ भी रहिथे। तो ये जगह भोग वोग जेन हवय बढ़िया से लगा दिही, होम हवन कर दिही। तो आज की वीडियो यहीं तक के संगवारी, मिलबो अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।